ओकर उपास रहिबे त शंकर भगवान जैसे नहीं ना। त शंकर भगवान, शंकर भगवान। जोहार, प्रणाम छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक ठन मोर नवा ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, तुमन काली के वीडियो में अतना मस्त मस्त कमेंट करे हो ना, तो तुहर बात ह सीधा मोर दिल में लगे है, दिल में। अरे, ये माथा है का रे? दिल में लगे संगवारी हो, आप मन के बात ह। त संगवारी हो, अभी ना मैं हा खेत गे रहेंव सुबह 7 बजे, दवाई छीते हूँ भाटा में, काबर कि आनंद भाई सुबह दुकान गे हे, ओकर बाद नोनी ल भी ले गे हे, तेकर सेती आज मैं अउ मोर बहिनी, अच्छा, मैं अउ मोर भाई दवाई छीते ल गे रहेन, अउ दवाई छीत देन भाटा में, अब खेत में छीतबो, त भूख लगा संगवारी हो, त थोड़ा चार्जिंग होए बर घर जात हूँ मैं, अउ घर में का सब्जी बने हे, ते कोन जनी, खाए के मन घलो नहीं लगे गा। अंते तंते साग बना देथे, खाए के मन नहीं लगे। का यार भाई निखिल, कुछ भी कपड़ा पहिन के बनाथस यार। आय? कुछ भी कपड़ा पहिन के बना लेथस भाई। वीडियो ला? हाँ। तो दूल्हा डौका बन के ब्लॉग बनाओ। कपड़ा कुछ भी रहे, मान सम्मान इज्जत से बात करबे ना, हर कोई चाही। ज्यादा घमंड करेस ना, तो चले जाबे रामदेव बाबा तीर। 12 के भाव में। 12 के भाव में। तो चल अभी हमन ह, ते खाना खाबे धुन नहीं खास? खाना नहीं खाऊं, कमाऊं। अरे तहूँ तो आदमी चस ना। चल, चल, ठीक है, संगवारी, चलो मैं अपन घर में मिलता हूँ। त संगवा, ए, ओ, पांची, इधर देख, ऊपर डाला। ए, जाने सूर्या, मैं अतके बड़ रहो नहीं, अतके बड़, त इही झोरगी के तीर तीर में नहीं, मछरी उछरी बिनाव रे। अउ एला देख, मोबाइल चलावत। आप देख सकते हो संगवारी हो, आज सोयाबीन के फुनाई चलत हे। हैं? गहूं ए। गहूं ए? कैसे मैं 20-25 दिन ले बाहर रहे तो मोर आँखी कैसे हो गए? कैसे हो गए बेटा? नहीं दिखत हे, वहा दे गेहूं, गहूं ला हे कहा तो सोयाबीन। बता ना, मोर आँखी काबर कमजोर हो गई? काबर कमजोर होही गा? चश्मा लेबे त माँ? चश्मा। ए, सलमान खान पहनथे नहीं दबंग पिक्चर में। हाँ, हाँ, हाँ। तिसने वाला चश्मा लेबे। हाँ। हुड़ हुड़ दबंग, दबंग वाले। हाँ। त ए दे, अंका। हाय करो। हाय। बनेच कर ना हो। हाय। त संगवारी मन ला स्वागत कर। ओके। त का काम चलत हो? ए, गहूं साफ कटिंग करत हूँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तुम्हाला मशीन लेट रहे कथे, आटा पीसे के? डिप्रेशन। ये आटा पीसे के तो गहूं पीसे के? हाँ। बता ना हो। के रुपये ले तो किलो के पिसौनी ते? हमन तो नहीं हे कर सकन आटा। कैसे? गेहूं से नहीं काला पिसब। ए दे, ओदे बच्चे कुछ ले गए। त मैं दीदी घर ले साग मांगे हूँ का, हमर घर साग में ठिकाना नहीं हो, इसी की के। त कढ़ी बनाए रहे, त कढ़ी साग ले धरे घलो हूँ, लेगत हूँ। त वाह दे, एक, दो, तीन, एमा सब मछरी पकड़ा संगवारी हो। अउ कोन कोन ला मछरी पकड़ना पसंद है, कोन कोन ला मछरी खाना पसंद है, कमेंट में जरूर बताहू मोला। त ओह समझ आत हे, वो दे, वो जवान है बेचारा, वाह, कहाँ भगत हत रे? अब एक बेचारा है सही जी, त ओदे टुरा ह काबर पकड़त होही गा? वो डंगनी के पुरतन खुद है। वे, मछरी पकड़ डरबे, देख के खोकसी मछरी तो लील दी। तो संगवारी हो, मैं घर आ गया हूँ, लेकिन हमार घर में हक का है यार चप्पल। ये दे तो मोरे कस करिया चप्पल है। अब बाकी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 20 और 25। अतना का छोटी, हमार घर का साग? चना आलू। अत संगवारी ए पनौती। जब देखबे तब पनौती। छोटी सी नन्ही सी गोरी सी आई कोई परी, लात लात म देवा वेला। मैं तारी गो भाई। मोर आगू में गुस्सियात हो कहा थे। पड़ के नहीं, तेरी हाथ में तीन भावर घूम जही। मोल डराय कर। ये झांकी वाले कहाँ लागे? संगवारी हो, ये बहुत ज्यादा हंसते हैं। अरे। वो दे, मोबाइल ला रखे रहूं, हंसी अपने आप आजी देखबे। One, two, three. तहूँ कम नहीं है, चॉकलेट। देख मैं, एक, दो, संगवारी हो, मस्त है गा, हंसते रहना चाहिए आदमी ला। अउ वो हंसत रहिथे ना, त लइका बने दिखथे। इसे कई दुकान है संगवारी हो, चलता फिरता दुकान। अभी खाना खा डरेंव मैं, भाई घलो फोन आ गे, जल्दी आ, घाम होथे, धान में दवाई मारना है कि एक बार नाशक मारना है। त संगवारी हो, ये दे कबाड़ी वाला गाड़ी है, लेकिन कबाड़ी कस नहीं लगत हे। कबाड़ी वाला कैसे लगथे पता है? ले लोहा, टीना, कापी, पुस्तक, टीपा, हाड़ा, गुदा, चमड़ी, मांस, चूंदी, ऐसे बोले जाथे। गाड़ी वाला चिल्लात हे, मोर जगह ल तोला दूहूं भाई कहाथे। खेत आ रहे हैं दवाई मारे बर, खाना खा के। अउ इसने पनौती लग जाथे नहीं, तन काम उम कहीं नहीं सुहाय। अउ ऊपर से एकर मुँह ह, त मुँह ल देखो तो मोर कहीं बने नहीं लगे। खड़े हो गए हो। मैं कुछ नहीं कर रहा हूँ, अपन स्प्रेयर के पाइप ला फड़वा रहे हे, मोला कहा दिखा संगवारी मन ले रहा हूँ। ये संगवारी हो, ये देखे मेरा ना फट गे हे, ये दे। अरे पाइप ह कोई मतलब के नहीं है भाई, ओ डहरा मोला खिसियाही तइसे लगत हे। देख भाई, गारी दिही त आधा आधा खाबो। काबर तो मैं तोर पूरा गलती है, मैं काबर खाऊंगा? अरे गारी ल खाबो, नंदिया के पानी ले तोला पियाहूं तहां। कुछ खाए के बाद पानी पिए लगथे नहीं। ठीक है। खाबे गारी ल। तो जाबो का स्प्रेयर ल धर के? एमे पानी भरा है, लेकिन ते बोहबे धुन मैं बोहूं? ते बोह भैया। चल, चल ठीक है, मैं बोह लेता हूँ। चलो संगवारी हो, मैं तुमन ला गारी खा के बाद मिलत हूँ। अकरहा भूख लग गे, खेत ले आए के बाद, त मैं टोस्ट खात हूँ। एकदम टर्रस टर्रस बाजत टोस्ट हूँ। अभी सूजी आवत रही। देख तो भी, बे, साले। साले रात के केहेंव कुकुर के ना गे टोस्ट बा। देख ना, आ देख ना, बादर कतना करिया है ना। तोरे टाइप के। महतारी को। इटरल मार धुनी भड़ाभड़। मेका है रे मिली सीधा। ए दे, संगवारी हो, मैं खेत ले आ गया हूँ त घर, अउ घर आए के बाद ये मस्त कपड़ा पहन ले हूँ, अउ मोर संगवारी जात हे, रुकबे रे, आत हूँ मैं। अब ए दे, का करत हस रे अपन बेटा सन? तो संगवारी हो, मैं आ गया हूँ अपन घर, अउ घर में इति आ गए। ए दे छोटी, एला देखबे, एला, इतिल मत देखबे, इतिल देखबे। तो संगवारी हो, मैं हा बहुत 20 दिन के बाद आया हूँ घर, अउ छोटी मिस करत रहिस हे, दिल से मिस करत रहिस हे, स्टोरी स्टोरी नहीं डाले रहिस हे। तभी 2 दिन हो गए आए, त किसे लगत हे? मस्त, घर भरे भरे लगे। अउ कुछ चीज के कमी है हमर घर में। का? तो भौजी को। हाँ, ओला कैसे भूल सकते हैं? तो बढ़िया संदे के मोर बर बिहाव करवा देते, तो अभी उपास रहिथे महादेव से, तो तोला सरकारी दमाद मिलही कहा थे। हाँ, वो तो मिली। तो संगवारी हो, सोमवार उपास, मतलब सावन सोमवारी उपास कौन रहथो? टूरा मन तो नहीं रहा, टूरा मन तो मैं खुद नहीं रहा। टूरी मन रथे का, जावा जोड़ी बने रहा दादा। टूरा मन भी रहिथे, रहना चाहे। टूरी मन रथे। टूरा मन तक रहिथे। देख, टूरी मन सबसे ज्यादा रहिथे, हमन ला मंदवाहा पति मत मिले, क्योंकि अब मंदवाहा पति मिलथे। बता दे, मिलथे नहीं? शंकर भगवान के ओकर उपास रहिबे त शंकर भगवान जैसे मिलही ना। कहाँ से आते हैं ये? त शंकर भगवान गांजा पीथे? हाँ, त कैसे? त हाँ, शंकर भगवान गांजा पीथे कहा थे? कब देखे गांजा पिए तो लोग? पीथे, बोलथे सब। कब देखे हैं? बोलथे। कौन बोलथे? सब ह। गांजा पीथे भगवान की के? ते संगवारी हो, भगवान गांजा वांजा नहीं पिए, ये अंधविश्वास में जीथे है। का अंधविश्वास, देखबे सर्च करके। जी भगवान भोलेनाथ के गांजा पीथे की के? संगवारी हो, कोनो मेरन अगर कैमरा में रिकॉर्डिंग होए होही नहीं, भोलेनाथ गांजा पीथे की के, मोर जन भेजू। तो आज के वीडियो ला यही में समाप्त करत हन, इसी की जय जोहार करते संगवारी मन ला। जय जोहार। मोर शरम घलो आथे संगवारी हो, ब्लॉगर होके, मोर बहिनी होके अब जय जोहार नहीं बोल सके, जय जोहार नहीं बोल जय सके। जोहार, जय छत्तीसगढ़। ऐसे बोलना है देख। वैसने। तो संगवारी हो, आज बर अतके हे, मया दुलार बनाए रखना, जैसे बनाओ वैसे। तो आज बर अतके, जय जोहार, जय छत्तीसगढ़।